ला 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 ला। जय जोहार संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल मा आप सभी संगवारी मन के हार्दिक स्वागत हे। मैं शर्मिला विश्वास, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के यूट्यूब मैनेजर, आप सब ला प्रणाम करथो, नमस्कार करथो, जोहार करथो। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, हमर नवा गाना हाय रे मोर मुनगा काड़ी मा 22 लाख से भी ज्यादा व्यूज हमन ला प्राप्त हो गए हावय और साथ ही साथ इंस्टाग्राम मा भी हमन ला 33,000 से भी ज्यादा रील्स प्राप्त हो गए हावय। तो संगवारी हो, हमर गाना हा टॉप ट्रेंडिंग मा चलत हे और जेमा हमन ला आप मन के मया दुलार भारी मात्रा मा मिलत हावय। तो संगवारी हो, आप मन के मया दुलार बर हमर नितिन दुबे ऑफिशियल टीम हमेशा आभारी रही। तो संगवारी हो, आज हमन लेकर आए हवन एपिसोड नंबर 5। तो चलथन आज के एपिसोड नंबर 5 मा कौन कौन प्रतिभाशाली कलाकार मन हा टॉप 10 मा जगह बनाइस हावय, ओखर मन के वीडियो ला देखे बर। तो संगवारी हो, आज के टॉप 10 मा जेमन अपन जगह ला बनाइस हावय, ओखर मन के आईडी नाम हावय मित्तल निषाद, एक अभिनय आंचल तागड़े और रवि खाटे। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। तोर बर चुरत रे, तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना। एखर बाद आज के टॉप 10 के नौवां नंबर के पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावय, ओखर मन के आईडी नाम हावय धीरज सेन, सीजी चंदू ऑफिशियल और सीजी हेमंत, मिस अंजलि। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी। एखर बाद आज के टॉप 10 के आठवां नंबर के पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावय, ओखर मन के आईडी नाम हावय I am साक्षी, लल्ली साहू और रवि साहू बेमेतरा। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। तोला खोजत रहिथों मैना रे मैं घेरी हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना। एखर बाद आज के टॉप 10 के सातवां नंबर के पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावय, ओखर मन के आईडी नाम हावय जया साहू, मिस्टर असलम खान, क्वीन निषाद। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। तोला खोजत रे, तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी। एखर बाद बाद आज के टॉप 10 के छठवां नंबर के पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावे, ओखर मन के आईडी नाम हावे रवि मानिकपुरी, तोषक देव शर्मा अउ तानिया welcome. तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी, मया राखे हंव करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोल रे महल भितरी। करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोल रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। तोला खोजत रहिथों मैना रे मैं घे। संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला एखर मन के वीडियो हा? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। अउ आज के टॉप 10 के टॉप 5 मा कोन कोन प्रतिभाशाली हा अपन जगह ला बनाइस हावय, त चलथन ओखर मन के वीडियो ला देखे बर। आज के टॉप 5 मा जेमन अपन जगह ला बनाइस हावय, ओखर मन के आईडी नाम हावय सीजी लवर, फिरोज निषाद अउ ठाकुर माही। त चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तैं खिड़की खोले रहिबे मैं तुम्हर पारा आहूं, आबे रे गुलाइची सीटी मार के बुलाहूं, आबे रे गुलाइची सीटी मार के बुलाहूं, दनादन बम के गोला, बम के गोला। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी, मया राखे हंव करोंदा रे करेजा भितरी। संगवारी हो, कैसे लगिस एखर मन के डांस हा? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। एखर बाद आज के टॉप 5 के चौथा नंबर ला जेमन प्राप्त करे हावय, ओखर मन के आईडी नाम हावय श्रेयंका राजपूत ऑफिशियल अउ ज्ञानी यश साहू। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी, मया राखे हंव करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोल रे महल भितरी, महल भितरी, मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। तोला खोजत रहिथों मैना रे मैं घेरी बेरी, घेरी। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी, मया राखे हंव करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोल रे महल भितरी, महल भितरी, मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा। एखर बाद आज के टॉप 10 के टॉप 5 के तीसरा नंबर के पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावय, ओखर मन के आईडी नाम हावय अर्पिता मल्लिक, अभिषेक पात्रा अउ क्वीन पीहू। तोर बर चुरत रहिथे मन मोर। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला अर्पिता मल्लिक, अभिषेक भैया के डांस हा और साथ ही साथ क्वीन पीहू के डांस हा? मैं जानथों आप मन ला बहुत ज्यादा पसंद आए होही। एखर बाद आज के टॉप 10 के सेकंड पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावे, ओ प्रतिभाशाली कलाकार मन के आईडी नाम हावे जीवन साहू अउ मारवी किंग। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी, मया राखे हंव करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तो संगवारी हो, कैसे लगिस ए प्रतिभाशाली कलाकार मन के वीडियो हा? मैं जानथों आप मन ला अब्बड़ पसंद आइस होही। एखर बाद आप मन के इंतजार के घड़ी हा खत्म हो गे हावय। मैं जानथों आप मन हा बहुत देर से अगोरा करत हो कि फर्स्ट पोजीशन ला कोन प्रतिभाशाली कलाकार मन हा प्राप्त करे हावय। त बिना देरी किए मैं आप मन ला बताना चाहत हों कि आज के टॉप 10 के नंबर 1 पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावय, ओखर मन के आईडी नाम हावय नेहा विश्वकर्मा अउ ऑफिशियल मन। त चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हों करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोल रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा बारी। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हों करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोल रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा बारी। संगवारी हो, कैसे लगिस हमर छत्तीसगढ़ी वेशभूषा के साथ नेहा विश्वकर्मा के डांस हा, और साथ ही साथ आज के आधुनिक युग के हिप हॉप डांसर ऑफिशियल मन। मैं जानथों और मोला पूरा विश्वास है कि आप मन ला आज के टॉप 10 मा जेन जेन प्रतिभाशाली कलाकार मन के वीडियो हा सेलेक्ट हो हे, आप मन ला बहुत पसंद आए होही। एकर साथ ही साथ आप मन ला एक अउ जानकारी मोला देना हवय कि संगवारी हो, 33,000 से भी ज्यादा रील्स तो बन गे हवय, और साथ ही साथ बहुत झन ला हैशटैग मेंशन करे बर नहीं आवत हे या फिर ओमन हा भूल जावत हे। त संगवारी हो, आप मन ला ये गलती बिल्कुल नहीं करना है और सावधानी पूर्वक ध्यान से आप मन ला हैशटैग और मेंशन नितिन दुबे सर जी के आईडी नितिन दुबे सिंगर और मोर आईडी शर्मिला विश्वास सिंगर के आईडी के हैशटैग मेंशन आप मन ला जरूर करना है, ताकि आप मन के रील्स हा हमर टीम ला नोटिफिकेशन मिल सके। तो संगवारी हो, आप मन हैशटैग मेंशन करे बर झन भुलाहू। साथ ही साथ आप मन ज्यादा से ज्यादा मुनगा काड़ी मा रील्स बनावत रहो, ताकि छत्तीसगढ़ी गीत संगीत हा पूरे विश्व मा प्रसिद्ध हो सके। और संगवारी हो, मुनगा काड़ी के अपार सफलता के बाद नितिन दुबे ऑफिशियल एक बहुत बढ़िया रोमांटिक गाना ला लेकर आवत हे, जेकर नाम हवे दिल के धड़कन। त जाके जल्दी देखव संगवारी हो, हमर नवा गाना ला भी ज्यादा से ज्यादा मया दुलार दुहू। एकर बाद आज के एपिसोड ला हमन यहीं पे विराम देथन। मिलथन अगले एपिसोड मा नवा वीडियो के साथ, नवा टैलेंट के साथ। तब तक संगवारी हो, आप मन नितिन सर के सभी गाना मा ज्यादा से ज्यादा रील्स बनावत रहो और हमन ला हैशटैग मेंशन करत रहो। जय जोहार।